कहाँ गइल वाले के बा सवेरे से कहाँ गइल बाबू हां कहाँ गइल बैठो खेले गए रही मैंने खेले के टाइम बा सुबह सुबह गाय भैंस बकरी सब हम से पहले भी ढनक होई ए बाबू खेले चल जाए सुनो ना ए बाबू हां बोलो सब बियाह हो गेल से के दोस्ती यार के हां तब हो गई सब दिन से कमाई धमाई होई ए बाबू हां बियाह के कितना तक ले उम्र रहेला बियाह का 18 से 25 हो जाए ऊपर शादी बियाह कर दिए ए बाबू तो हमार 23 वर्ष उम्र रहता हम तो बियाह किला बिना भौंकड़त तनी अरे तू जाओगे हम एथी हस चने की भगड़ था मार के ठीक है कर दे अरे छोड़ा ना अरे कहाँ जाई थस रे अरे सुन बाबू सुन सुन बाबू कहाँ थून बाबू घर है तुम जा अरे को का बात रहे रे काम रहे थून हाँ काम हो जा लेकिन हमें मरला तू नहीं हम अच्छा ठीक है तो हम आवै छी जा पिटइब तू हो का हो भैया हां हां बैठो का समाचार समाचार सब बढ़िया हमारे का कही एगो पूते हवा पूते जमल हवा के हां मनी है एक घंटा भागल बा हां फिर जा कहन गोली फाट खेलत हव अरे मत कर एथी हमारा अंग्रेजिया ना बुझाला तो पूछ हमरा तो जानते हो कि हम क्या बहुत प्रसिद्ध है अंग्रेजी का ए, अच्छा वाइफ के मतलब का होखेला होला हाँ। वाइफ के अंग्रेजी वाइफ के मतलब है अंग्रेजी तो नहीं के मालूम ना देखो सुनो वाइफ अंग्रेजी बताओ डब्ल्यू हां आई एफ ई हां वाइफ वाइफ माने मुसीबत ए मुसीबत हाँ वाइफ माने मुसीबत अने हम मुसीबत लेके आई हई अरे हाँ तो तू हम मुसीबत लेके आई रहा बैंड बाजा लेके तो हम तू ऐसा ही थोड़े आई रहे मुसीबत तू ले आई रहा ए बोल ना ए बी सी डी ई एफ कहो यार बैठ कर प्रणाम का हाँ बैठो का सोचा हो सब ठीक है हो आपने कहो ठीक हो नु हाँ हमारा ठीक है हुआ एगो बात रहे हाँ पूछा जानते हो हम गाँव बहुत प्रसिद्ध है बड़का एबीसीडी हाँ छोटका एबीसीडी दूगो होला हाँ हाँ होला तो बड़का एबीसीडी हाँ छोटका एबीसीडी से हाँ। कोई साल बड़ा बा अच्छा कि ये क्वेश्चन है आज तक हमारा नहीं मालूम कि बड़का एबीसीडी छोटका एबीसीडी कोई साल बड़ा बा खाली उल्टा पुल्टा सवाल लेके आवत रहूं लिख ले ना वो लिखा जा कल है जा हाँ जा ले जा अब खाए पिए के टाइम हो ठीक हूँ कल है फिर पढ़े जा का हो भैया आओ बैठो अरे क्या काहे ला बोलैले रह हो अरे गांव में जानकारो भाई बड़ा दुख बा हो हां तो जाए तो अब सवेरे से आदमी वो कैसन पेड़ देलन आगे तक जेकरा में रस रही से ही नु पेराई अब हमनी ऐसा आदमी पेराई जाए ये तो बात सही कहला पढ़ा लिखा आदमी के था अब बोला कामा में बोला अरे चुनाव के बारे में जानते हैं राजनीति के बारे में जानकारी नहीं खबर हां तो बोला और पढ़ाई के बारे में सब जानकारी हो हां हां वह तो कहनी कि चुनाव तो 7 चरण में भइल है हां तो वह जानकारी बा कि चुनाव 7 चरण में भइल ना चुनाव 7 चरण में होखबे ना करे ना अभी देखला ना भइल लोकसभा के चुनाव 2 चरण में होला हैं 2 चरण में चुनाव होला लेकिन अब वही तो हम फिलहाल अभी सब टीवी में सब ना देखो भाई लोग चुनाव 2 चरण में होला कैसे जब चुनाव आवेला हाँ तब नेताजी तहरा चरण में अच्छा एगो हाँ आ जब चुनाव खत्म हो गई चुनाव जीत गइलन हाँ तो तू नेताजी के चरण में दूसरा चरण अरे बाप रे बाप अरे अब के तो तू बात सही बतैला हाँ ये बात बा लेकिन चुनाव 2 चरण में नेताजी के चरण में तू आ तहरा चरण में नेताजी 2 चरण ये वन अब के समझ ठीक में बा हम चली नु हाँ अब अब तू जा अब हम खाए पिए के उपाय करी गांव में जानकारो हो बड़ा बेकार बा। ए घरी अब वही ले जे का बैठल हो अरे क्या कहीं सुबह से कतरा भी सवाल जवाब पूछे थे अरे आज तो का- बैठल है एगो लड़का बा उन्हें गाय भैंस के खिया के बैठल है ओकरी के खोल के उतारहूं खातिर नहीं खियावा अरे त गांव के मानीन आदमी हई हमारा कि पूछिए देलन सब त का बन बिगड़ गइल अरे तो बताए तो रहल है सुबह से बैठ के अब अच्छा, बोला ये- तारा कुछ पूछे के बा पूछे के नहीं खे जाना त रिचार्जवा महंगा देलन सब लुटाई हवन सा हई जियो ला बताव हौ मोटका भैंसवा अपन लइकावा के बियाह कर देलन ये हवा कैलक उहे खातिर तो बढ़ाइला आका तो 90 करोड़ के नचनिया नचौलक तही से कपार पर जनता के ध देलक बढ़ा देलक
लुटता लुटता डकैती के दुकान खोलले है सर अजीबे ना एयरटेल भी सब लुटता इता और महाचोर है सर मर ये के भारत के बा हमन के अपन हां क्योंकि भारत सरकार के बा हां वह संस्था का जाने कोनो बीएसएनएल के ले ले हमें सकीना हमहू जाता नहीं बीएसएनएल में हो का हां बाबा अरे क्या हम कही बोला का समझा जियो के पहले सिम रहे हां रिचार्ज महंगाई हां तो पोर्ट करा देने अरे बीएसएनएल वो एकदम सही कहलनु ए तो सही कही नहीं अब तो छत पर जाई थी तो नहीं खेत धराई हैं बड़ा हम फेर में पड़ गई बीएसएनएल के फुल फॉर्म जाने ला अरे हम फुल फॉर्म जा रहे थे तीनों महंगा गेलन सब तब में हमारा बतावा तनी बी से भाई अच्छा आ एस से साहेब आ एम से नहीं आ एल से लगेगा तो भाई साहेब नहीं लगेगा बनाम बेकार में ही काम कर देनी हमारा से नहीं पूछल चाहत रहे अच्छा चिंता मत करो ना भारत सरकार के बा तुरंत कुछ हाँ एक बार उजागर हो होई। एकदम पक्का होई अब भारत सरकार के जागे के चाहिए नहीं पर हाँ। कि आखिर जनता कहाँ जी है सो हां हां हैं? एकदम सही बात कि सरकार क्या करी सरकार कुछ न कुछ करबे करी बहुत करी चल भाई वो चल। हथिया के बियाह रही है तो हाँ हाँ हां मोटका के हो गए क्यों ना तो लूटे दो लूटे दो जाए जी, ना ना बीएसएल नहीं हन ठीक बजाता नहीं जा हां जा लो हाँ, जा ठीक। हम हां देखो नालायक अरे बाप रे बाप अरे ये क्या कर दे रे होय देखो बीएसएनएल के सिम लेनी है बाबू हां तो क्या होत होई कुछ टावर नहीं के धरा तो हम का करी अरे नौटंकी बाग हाँ। नौटंकी खाली गाय भैंस बकरी बाबू खाई ना सुनो रहे थे। बीएसएनएल के नया सिम लेनी है मार का तरफ बीएसएनएल के सिम लेनी है अरे बाप रे बाप ए वाह वाह प्यार कर रख दे भाई नहीं क्या जमल बा